રાજ્યમાં અમદાવાદ ખાતે હ્યુમન મેટાન્યુમો વાયરસનો પહેલો કેસ આવતા જ તંત્ર થઈ ગયું છે સરકાર દ્વારા પણ વાયરસને તુરંત અંકુશમાં લેવા માટેના પગલા ભરવાની શરૂઆત કરી દીધી છે ભરૂચ જિલ્લામાં હજુ એક પણ કેસ સામે આવ્યો નથી પરંતુ વહીવટી તંત્ર સતક બની ગયું છે જોકે આરોગ્ય વિભાગના જણાવ્યા અનુસાર રાજ્ય સરકાર માંથી હજી કોઈ ગાઈડલાઈન આવી નથી વર્ષ બે હાજર પચીસ ની શરૂઆત થઈ ગઈ છે ત્યારે નવા વર્ષની શરૂઆતમાં જ લોકો ચિંતામાં મુકાયા છે બે હજાર વીસ નવા વર્ષમાં દસ્તક આપી હતી જે બાદ લોકોને મોટી આપતાનો સામનો કરવો પડ્યો હતો ત્યારે હવે ચીનમાં હ્યુમન વાયરસે મચાવ્યો છે સોશિયલ મીડિયામાં કેસોથી અફડાટફરીના વિડીયો જોઈને એક તરફ લોકોમાં કોરોના મહામારીની યાદ તાજી થવા સાથે દહેશત જોવા મળી રહી છે ત્યારે દેશમાં બે અને તેમાં ગુજરાત માટે પૈકીનો એક કેસ નોંધાતા રાજ્ય સરકાર તુરંત હરકતમાં આવી ગઈ છે ભરૂચ જિલ્લામાં હજુ સુધી એચએમ નો એક પણ કેસ સામે આવ્યો નથી જોકે કલેક્ટર દ્વારા આગમચેતીના ભાગરૂપે આરોગ્ય તંત્રને સતર્ક કરી આરટી ટેસ્ટ કરવા માટેની તમામ તૈયારીઓ તેમજ કીટ ઉપલબ્ધ કરાવવા માટે સૂચના આપી દીધી છે જોકે આરોગ્ય વિભાગ અધિકારી જે એસ ડુલેરાએ જણાવ્યું હતું કે એચએમ પીવી વાયરસને લઈને હાલમાં ભરૂચ જિલ્લામાં ગભરાવા જેવું કાંઈ નથી ઉપરથી કોઈ ગાઈડલાઈન આવી નથી मैं डॉक्टर दीपा थरानी असिस्टेंट प्रोफेसर इन मेडिसिन डिपार्टमेंट ऑफ के एम सी आर आई बरूच तो अभी जो सबसे ज्यादा क्वेरी आ रही है पेशेंट से रिलेटिव से कि ये ह्यूमन मेटान्यूमो वायरस है क्या तो ये भी एक नॉर्मल सर्दी खांसी जुकाम वाला वायरस है जो ठंड के दिनों में मौसम चेंज होने की वजह से होता है तो इसके लिए क्या क्या लक्षण होते हैं सर्दी होती है खांसी होती है गले में खरास होती है हाँ जो एक्सट्रीम ऑफ एजेस है जैसे कि ज्यादा एज के लोग जैसे पैंसठ साल से ज्यादा उम्र के लोग कम उम्र के लोग उनमें ये ज्यादा सिम्टम्स प्रोड्यूस कर सकता है निमोनिया करवा सकता है और जानलेवा भी हो सकता है पर ऐसे केसेस बहुत कम है ये कोविड नहीं है कोविड की तरह वायरस है पर इसके इतने क्रिटिकल साइड इफेक्ट नहीं देखे गए हैं इतनी ज्यादा मोर्टेलिटी इसमें अभी देखी हुई नहीं गई है कुछ केसेस अभी अहमदाबाद में ही सिर्फ एक केस डिटेक्ट हुआ है बैंगलोर में दो केसेस डिटेक्ट हुए हैं बारूच में अभी तक कोई भी केस डिटेक्ट नहीं हुआ है पर हमारे सिविल हॉस्पिटल बारूच में इसके चेक करने के लिए पूरी फैसिलिटी अवेलेबल है आइसोलेटर आइसोलेशन वार्ड रेडी है वेंटिलेटर्स का अरेंजमेंट है पूरा स्टाफ इसके लिए ट्रेंड है पर अगर हम इससे प्रिवेंशन की बात करें कि कैसे हम इस वायरस से बच सकते हैं तो हम इस वायरस से बहुत आसानी से बच सकते हैं जिनको भी सर्दी खांसी जुकाम हो रहा है उनसे दूरी बना के रखें ऐसे लोग जिनको सर्दी खांसी जुकाम हो रहा है वो घर पर रहें ज्यादा बाहर भीड़ में ना जाए मास्क का प्रयोग करें अपने हाथ को बार बार सैनिटाइज करें और हो सके तो ज्यादा से ज्यादा पानी पिए फ्रूट्स खाएं और ट्रीटमेंट की बात करें तो इसके लिए कोई अभी एंटीवायरल ड्रग नहीं है इसका ट्रीटमेंट भी नॉर्मल सर्दी खांसी जुकाम की तरह ही होता है पर अगर लंबे समय तक बुखार आ रहा है लंबे समय तक सांस लेने में तकलीफ हो रही है तो तुरंत अपने डॉक्टर को दिखाएं और अगर वो एडमिट होने के लिए बोलें या आइसोलेट होने के लिए बोले तो अपना आइसोलेट होने का अगर घर में अरेंजमेंट नहीं हो तो हॉस्पिटल में एडमिट होकर अपना इलाज कराएं